चाचा जी। अरे चाचा जी बहुत दिन रोज से मिलना बोल महाराज कहाँ रही? अरे चाचा जी बाबूजी के नाम मत ली। बाबूजी से गुजरला 2 साल हो गया, फिर भी बाबूजी के चेहरा अभी तक लौकता। मगर का बताई, आज तक मुंशी हमारा के बतैले नहीं थे कहाँ जमीन बा का बा कैसे बा। कोई बात नहीं कर, प्यार से मुंशी जी से अपना पूछ लो, सब जगह जमीन मान लो कहाँ कहाँ बा सब देखे के पड़ी नू। भैया देखे तो पड़बे करी, हम घर के बड़ आदमी बानी हम। हाँ तो हमारे निभावे के पड़ी, जिम्मेवारी नु बा, जिम्मेवारी बा हमारा तो ऊपर। एक बार मुंशी जी से अपना राय ले लो और सब उजा के दिखा दिए, उनका सब पता बा। हमू यही सोचत रहे चाचा जी कि एक बार मुंशी से बात कर ली कि जमीन कहाँ बा, एक बार चल के देख ली, ओकरे कब जोताई बुआई कर ली नू। जरूर जरूर। शुरू से आज तक पढ़ाई पीरियड में रहल, बाबूजी गुजारला के बिना बड़ा दिक्कत हो गया चाचा जी। का कहाऊ ठीक बताओ तना मुंशी जी, उनका से पूछ गौकत नहीं मुंशी जी। मुंशी जी। हाँ मालिक प्रणाम। खुश रह जिया जागो। का समाचार बा अपन? समाचार ठीक बा, अपन सुनाई। ठीक बा नू? हाँ। सब पैर उर सब सही बा सब नू? बढ़िया बा। चली तो हम कहनी है हाँ। कि हमार जन जमीन रहे बाबूजी के, अच्छा 2 साल मारला हो गुल बाबूजी के। हाँ। या पता नहीं के चलत अच्छा। केकरा नामे जमीन बा केकरा नामे नहीं खे। सब जमीन तो रहुआ नामे बा। हमारे नामे बा। हाँ, लेकिन जोन हौ जमीन डाला नु कौन? हौ ना तलकुल का एगो जमीनिया रहला। अच्छा। हाँ तो उ जमीनिया में लफड़ा चलता रहला। लफड़ा चलता? कैसे हाँ, उ लफड़ा? बहुत तगड़ा लफड़ा रहला। उ जमीनिया और बाबूजी रवा छोटका भाई के लिख देले बानी। अच्छा। हाँ ये तो जोन भाई बानी नु। अच्छा। उ और भाई ना हई। हमार भाई नहीं ना केकर भाई है? वहाँ के सौतेला हई। रवा पता नहीं खे? हमारा तो पते नहीं के। जवन जमीन रहला और बाबूजी वहाँ के दे देले बानी रवा छोटका भाई के। अच्छा। अब बाकी जमीन सब राउर बा। अच्छा बाकी हाँ। जमीन हमारे नामे बा। हाँ जी। अच्छा तब चली हमारा आज पता चला है तो। मालकिन कहीं मुंशी जी का कहतनी? प्रणाम। प्रणाम बैठी। कहतनी कि जौन हौ जमीनिया ना रहला एगो, हाँ उ जमीनिया बड़ मालिक दूसरा के दे देले रहनी ह। ये का कहतनी? लफड़ा वाला जमीन रहलन हूँ हाँ जनी। वो जमीनिया के कीमत इतना बा कि जौन हई राउर जमीन बा ओकर 5 गुना ज्यादा जमीन बा। सचो? हाँ। एगो बात कही। का भइला काहे इतना तू परेशान बड़वे घरी? एगो बात पूछी। पूछो। उ जे अपन जमीन बड़का जमीन रहे रोड पर के, हम सुननी हो कि उ छोटका के नाम हो गई। तो ये में का टेंशन लेवे के बा? छोटका भाई के भइल चाहे हमार भइल, बात तो बराबर बानू ना। बात बराबर नहीं खे। वो जमीन श्याम जी के हाथ नहीं जाए के चाहिए। मैंने ये में क्या लड़े के बाद तू ही बताओ। यही सब कही ना कि श्याम जी के पास वो जमीन रही, हमनी के पास जितना वो जमीन बा, हाँ। ठीक है, वैसन 5 जमीन उनकर पास हो जाए। अरे छोड़ो दुनिया का करता का नहीं करो, पोखरा से मतलब नहीं के। हमनी के भाई में प्रेम बहुत बा, विवाद मत करो हमनी के, ठीक नू? अच्छा नहीं लगत ऐसे कहत तो भाई के नामे बा, बढ़िया बा, छोट भाई बा, अच्छा बा। ना होवे के चाहिए, ना होवे के चाहिए ना। छोटे मालिक राम राम। और सब ठीक बा नु? और सब ठीक बा। और सब सुनाई। सब ठीक। जानता नहीं मालिक एगो बात, और जौन खेतवा रहे नु अपन, और खेतवा उ बाबू साहब बड़का मालिक जौन रहनी है, बड़का मालिक सारा खेतवा राम बाबू के दे देले बानी। अच्छा। जनी हमरा विश्वास न लगे और भाई मते निर्दयी निकल जाए। बताई कितना रउआ संग धोखाबाजी कोई है? हैं चुप रह सुनला। साचो कहता नहीं बाबू साहब, रउआ बिल्कुल मत खिसियाई। ऐसे मत कह, राम भैया हमारे सुना हम। अरे मालिक बड़का बाबू के विश्वास न रहनु कि रउआ संग घात करिए, सारा जमीन हड़प ले बाड़े। जनी का कहत तू? कसम पट्टीदारे के हम कबो झूठ ना बोलेनी। जनी जाकर पूछ लेम चाहे देख लेम। हम ना जानत रही कि हमारे भैया ऐसा कर दिहन। साला हमारा के हम उनकरा के हाथ ना मानत रही, हमारा जो हैसे कइले बा। ए जी का कहां जैसे हट ऐसे साइड हट एंट्री। ए सुनो ना ए सुनो है ना वो क्या कहता रे? बोल। खेत जा रहा है तो का किलो सब खेत? खेत हाँ का किलो? अब ला शरम नहीं के समझ ला।
खेत तोरे ने सब कदर कहाँ बनी बना बा मुंशी का कहत रहे का कहत रे मुंशी हैं मुंशी जगह होती के लिए तू का किलो सब काम सब तोरा नाम भइल बा सब कैसे तोरा नाम मना भइल होगा बा। कहाँ दिखावा हमारा का नाम होइला हैं अब दिखाई तोरा के और नाम का भइल बा। हां सब लास्ट शर्म सब खत्म हो गेल बताओ अब तरह से कोनो थी मतलब नहीं हमारा भाई भाई की नाता ना रही चलो ई पागल का गुरु तेरे हम पागल बनी क्या करवा हट अरे ढेर बोला मैं बुझाई जब हम तारक देख लें जन जन तू करता बुझाई लो या तने गुस्सा में काहे गुस्सा में रहम ना तू हमार सब जमीन लेके हड़प गुलो उ कहां जी बताओ ना जमीन? हां जमीन हड़प गइल और का और झूठ बोल रहा तू बाबू तोरा गलत फहमी बा गलत फ्रेम नहीं के भइल बात गलत फ्रेम नहीं के भेलू हई देखो त लोग भाई का भाई एकरे नाम जमीन भइल बा नहीं के दिन भइल हमार तो नहीं के बना भइल और बोलो ते बड़ भाई हाथ उठावा त रे समझ में नहीं क्या हम बात कहा दियो ना हाथ ढेर एती मत बोलो बुझाई लो हां भाग कहां भागी हम अरे का हो रहल बा का हो रहल अरे बा? भैया चाचा देखो देखो तो हमारा त ये दिक्कत मर दे अरे आपस में चलो द्वार पर बैठ का जमीन ले लो ने बताओ जमीन हमारे बैठ के बात करो द्वार पर बैठ के बात सब करो दिक्कत अरे तब ये तो झूठ बात बा ई मुंशी झूठ बोलता तू लोग दोनों भाई सागा बाड़ हमरा हम जाना तानी हम अच्छा। तारा बाबूजी के बारात में गइल रही हम देखनी एगो तारा बाबूजी के शादी भई रहे दूगो कहाँ शादी भई रहे ई तो झूठ बोलता ई झूठा चाचा भाई ये झूठ बोलता नु झूठ? मुंशी झूठ बोलता तू लोग दोनों भाई मिल के रह ई अच्छा। तार बाबूओ जी जब धान होत रहे नु घर में हाँ, हाँ। तो ट्रैक्टर ही चुरा के बेच देत रहे अच्छा। ई ऐसन मुंशी बा तब से तो हम देखत बानी एकरा के मार के दोनों जना बढ़िया से मिल के रह ठीक नु भैया हमरा के माफ कर जो हाँ, माफी बैठ चुके कोई बात ना कोई बात ना। माफी मांगो कहीं रह तू आबाद रह ठीक नु हाँ दिल्ली रह जाइला बात रह भाई तन भाई अहो मुंशी प्रणाम जय हो अरे तू काहे ऐसन काम करता रह भाई का कनिया महाराज बोली ना मान लो प्रताप रोहन तो उनको के तू एने ओने हई हाउ 917 क के बतियावत झूठ बोलते ना आ फिर हई दू भाई में तू लड़ा के काहे लड़ावत रह दू भाई काहे पिटवाए के चाहता नहीं अच्छा वो सौतेला भाई कहाँ हवन सब श्याम भाई रुकी काहे पिटवाए के चाहता नहीं ज्यादा अति के भाई श्याम रोकत काहे पिटवाए के चाहता नहीं महाराज बताई ऐसन बा काहे से कि तू बहुत भारी गलती करत बताई 10 साल से रहत रहा कुछ बुझ सुनो नहीं हमरा पास सब चीज कर देले बड़े कुछ नहीं कर हाथना लूटल हाथना घसोटल भाई भाई हमर आज भाई भाई में बंटवारा कराओ तर मार करवा दे सौतेला भाई हवन सही ना महाराज हम सब कौन सा कहता नहीं फिर कैसे कहला हा हम ना कहनी ना कहला हा ना महाराज कसम पट्टीदार है हम कभी ना महाराज श्याम चाचा छोड़ दी बताई बताओ ये राम देख राम तोरा पर कैसे मोहाता देख देख बड़ मालिक हम ऐसा कर सकत नहीं तू गलती कैले बारे अच्छा, थोड़ा सा बताई। मिले के चाहिए आ तना दिन हो गइल हमार तनखा ना बढ़ल तो बताई हम का तनखा से तक कोई भाई में लड़वा देबे तनख्वाह करी बढ़ माफ जाई। करी ए बुढ़बक दास तो भाई भाई में लड़ाई तनखा ना मिली तो चल तोरा के नौकरी लगवा देता नहीं हम तनखा कमात रही एकरा के छोड़ पट्टीदार के झूठ ना की बोल बाबू कहीं भी नमस्कार प्रणाम हम राकेश राजा ये फिल्म के कंपनी के कॉमेडी के अगर वो पसंद आई लोग तो आशा ना संपूर्ण विश्वास बा आशीर्वाद प्यार जरूर दी और हईसन दोबारा गलती रौरा मत करम हम तो पिटाते बानी बाबू से बड़ा मार मोले बानी भाई भाई और हमने के पूरा टीम बा ठीक बा नु आप सभी से टीम के तरफ से निवेदन बा आप लोग और अगला नेक्स्ट वीडियो कल परसों फिर शूटिंग हुई फिर रौरा समय आवल जाई एमटी भोजपुरी फिल्म की तरफ से आप सभी का हार्दिक शुभकामनाएं नमस्कार सब्सक्राइब करना भूलो भाई लोग और घंटी बजाओ केहू वीडियो के सीरियस मत ली ओके नमस्कार।